नमस्ते जी, अज्ज तुसें दसगे कि ज्हारां साल पैह्ले पराने जमाने च लोकें दे देह् कि'यां नरोए रौंह्दे हे, बमार की नेईं हे होंदे। आओ फिर दिखचै अस कि पराने जमाने दालियें गी कि'यां तड़का लाया जंदा हा। जुड़े र'वो साढ़े कन्नै तुस। तो दिक्खो, हून अस सारें थमां पैह्ले जेह्ड़ा दिक्खो, तेल गर्म कीता जा दा ऐ कड़छ च। जै माता जी, तुस असेंगी एह् सनाओ, जेह्की एह् कीता, जेह्का तुसें एह्दे च दाली च पाया ऐ, एह् केह् कीता ऐ, सनाओ। साढ़ा इक आखदे भी डोगरें दा जेह्ड़ा खाना ऐ ना, ओह् बड़ा गै कुछ अलग टाइप दा खाना होंदा, बड़ा सोआदला खाना होंदा ऐ। इ'नें गल्ल कीती ऐ तड़कै दी, इ'नें तड़का लाया देसी धूनी। एह् केह् करदे न, पैह्लें पूरा कड़छ जेह्ड़ा दाल शाल बनाइयै, कड़छै गी गर्म करियै ते बिच घ्यो जां तेल जेह्ड़ा पाना, बिच हिंग पानी, हिंग पाइयै ओह्दे बाद बिच कोला लाइयै ते फिर ओह् कोले आह्ली धुन लांदे न। इक मिनट, उद्धर गेआ ओए। अम्बल बनाने लेई एह् कड़ाह् ऐ। जि'यां कि में इ'नें बोटियें गी पुच्छेआ कि एह् किन्ने लोकें गी एह् अम्बल पूरा होई सकदा, उ'नें दस्सेआ कि लगभग 2000 दे करीब बंदे गी एह् अम्बल जेह्का पूरा होई सकदा ऐ इस कड़ाह् च। तुस अपना अनुमान लाई सकदे ओ कि किन्ने लोकें दा अम्बल एह् बने दा होग। ते अम्बल बड़ा गै सोह्ना सोआदला अम्बल ऐ। ते तुसेंगी अस अग्गें बी दसगे कि अम्बल कि'यां त्यार होआ हा। ते एह् डाह्न दिक्खी लैओ, डाह्न ऐ, नमीं टैकनीक दा डाह्न बने दा, पूरा लोहे दा इसी जेह्का स्ट्रक्चर लाया गेदा ऐ। सारे निक्की चीज रक्खनी, कोई चाह् पानी बनाना होऐ ते ओह् दिक्खो, निक्के बनाए दे न। ते बड्डा जेल्लै कोई सगला, जेह्के डोगरें दा, एह् दिक्खो, सगले अपने पेदे न सारे। ठीक ऐ, ते जेल्लै बोटी इत्थै कम्म करदे न, ओह् सारे अपनी जेह्की, जिसी तुस आखदे ओ धोती लाइयै ते नंगे पैरें पूरा कम्म करदे न। तुस सोची सकदे ओ कि किन्नी सच्ची सुच्ची जेह्की रसोऽ डोगरें दी होंदी ऐ ते किन्ना सोआदला खाना जेह्का डोगरें दा होंदा ऐ। ते अस तुसें अग्गें बी दसदे रौह्गे कि डोगरे केह् केह् खंदे न ते केह् केह् बनांदे न। तुस जुड़े र'वो साढ़े कन्नै जी।